आई आम के सवाद भैया। ई गाना ना कि आम लेला बड़ा दिन से ट्रेंडिंग में चलत रहा भैया लोगन। हम ऑफलाइन हो गईनी तब मैडम तहलका मचाए रहनी। और चला देखा जाए इनका कौने वैरायटी का आम कि खुले आम बेचतारी का हो भैया लोगन। सही कहा तानी नु, इनका वैरायटी यार टेस्ट कैलवा जाए। हम लोगन चला तैयार हो जा, दिल थाम के बैठ जा। अरे आम ले लो अब चतानी सरे आम ले लो। अरे आम लेला अब चतानी सारे आम लेला। अरे मैडम तोहरे दुगो आम जोन बा कहे के मतलब सब बुझतानी। तू कवन आम के बहाना करके कवन आम बेचत चाहतारू का भैया लगन। सही कहतानी ना, ऐसे जब बन थन के निकलबू ना तो हे अमवा ना तोहर गनो वायरल हो जाई का भैया लगन। सही कहतानी। आ खेसारी भैया का मुँह बाबा तारे चला देखल जाए कैसे बा लगे आके खुले आम ले लो। लगिया के खुले आम लेला। अरे दे दे। अरे ये खेसारी भैया देखा तारा कितना गजब ऑफर दे तारी मैडम की लगे आके खुले आम लेला और सरे आम लेला। भैया हाउ सब आम छोड़ के इनका दूगो आम जरूर ले लिया खेसारी भैया। ना तो इनके मेहनत पे पानी फिर जाई का हो भैया लोगन। सही कहा तानी नु। तबे ती गनवे वायरल तहलका मचाए बा। और तनी कौन कौन वैरायटी में दिखावा ये मैडम, हम तनी देख ले। वैरायटी तमाम ले लो, न टाइम वेस्ट करो टेस्ट अभी टटा के है। वैरायटी तमाम लेला हुना टाइम वेस्ट कर माल अभी टटा के बाद दोनों लटा के बाद। का खेसारी भैया लटकल ना में टाइट करे वाली टाइट टाइट आप दे तारी। अब खेसारी भैया ध्यान न भैया आम पे ना बा हाउ दूगो आम पे बात समझा तानी हम का कहे चाहतानी। वैसे तो आप लोग समझदार है ये हई, समझावे की जरूरत बा ना। चला देखा जाए आगे बड़ा ही मजा आई। तोरा आम के सवाद गोरी खट के बाकी होट के तोरा आम के सवाद गोरी खटके बा बाकी हटके बा। एक है सारी भैया ई बात तो सही कहला हो है कि मैडम के आम के सवाद बड़ा हटके बा और बाकी खटके बा। हाई मैडम के फिगरवा मतलब अमवा वाला। देख के केहुए के माथा घूम जाए तुरंत ले ली जितने में दी है। कमो बेसी ना करवाई का हो के सारी भैया। सही कहा तानी। खेत खाना दानी बा बाप के बागानी बा। खेत खाना दानी बा बाप के बागानी बा। ए भैया लोगन इनकर खेत खानदानी जौन बा उ नापल जाए अगले वीडियो में। भैया ये वीडियो बहुत लंबा होता और हमरे चैनल के सब्सक्राइब करा और आम लेला के अगला पार्ट देखे खातिर जरूर सब्सक्राइब करा और बेल आइकन के प्रेस करा। कहे कि अभी आधा मजा आइल बा, पूरा मजा आइल बाकी बा। ए भैया लोगन सब्सक्राइब कइला तबे तो मजा मिली। हाय मैडम के अमुआ वाला।